یہ کہانی آپ کو مظفرآباد کی خوبصورت وادیوں میں خوفناک مناظر کی سیر کراتی ہے، جہاں ایک ہوٹل کا پرانا راز لوگوں کی زندگیاں بدل کر رکھ دیتا ہے۔ یہ سردیوں کی ایک سیاہ رات تھی۔ میری فیملی اور میں مظفرآباد کی حسین وادیوں میں گھومنے کا ارادہ کیے ہوئے تھے۔ کشمیر کے خوبصورت مناظر ہمیشہ سے ہمیں اپنی طرف کھینچتے تھے، اور مظفرآباد کی دلکش وادیاں ہماری ٹرپ کا حصہ بن گئیں۔ ہم نے ایک ہفتے کی چھٹیاں لی تھی اور پلان کیا تھا کہ اس دوران مختلف مقامات کا وزٹ کریں گے۔ ہوٹل پہنچتے ہی عجیب سا احساس ہوا۔ ہوٹل بظاہر خوبصورت تھا، لیکن جیسے ہی ہم اندر داخل ہوئے، عجیب خاموشی نے ہمیں اپنی گرفت میں لے لیا۔ ہوٹل کے کمرے کافی پرانے لگ رہے تھے۔ ایک سرد، بھاری ہوا کا جھونکا دروازے سے گزرتا ہوا ہمیں محسوس ہوا، جس سے میری ریڑھ کی ہڈی میں خوف کی ایک لہر دوڑ گئی۔ ہوٹل کے مینیجر ایک عمر رسیدہ شخص تھے۔ ان کے چہرے پر پراسرار مسکراہٹ تھی، جیسے وہ کچھ چھپانے کی کوشش کر رہے ہوں۔ انہوں نے ہمیں ایک کمرہ دیا جو ہوٹل کے دوسرے فلور پر واقع تھا۔ جیسے ہی ہم سیڑھیاں چڑھے، ہر قدم کے ساتھ دل میں خوف بڑھتا گیا۔ راہداری اندھیرے میں ڈوبی ہوئی تھی، اور ہوا کی سرسراہٹ سے لگ رہا تھا جیسے کوئی ہمارے آس پاس موجود ہو۔ کمرہ اندر سے بھی کافی پرانا اور پراسرار تھا۔ دیواروں پر نمی کے نشان اور چھت سے لٹکتا ہوا پرانا فانوس جو ہوا میں جھول رہا تھا، ماحول کو اور بھی زیادہ خوفناک بنا رہا تھا۔ میری بیوی نے کہا، یہ جگہ عجیب سی لگ رہی ہے۔ میں نے اسے تسلی دی کہ شاید ہمیں تھوڑی تھکاوٹ کی وجہ سے ایسا محسوس ہو رہا ہے۔ رات ہو گئی اور ہم کھانے کے بعد سونے کی تیاری کر رہے تھے۔ اچانک کمرے میں ایک سرد ہوا کا جھونکا آیا، حالانکہ کھڑکیاں اور دروازے بند تھے۔ میری بیٹی نے خوف سے کہا، ابو، مجھے ڈر لگ رہا ہے۔ میں نے اسے گلے لگا کر تسلی دی، لیکن خود بھی اندر سے بے چینی محسوس کر رہا تھا۔ رات کے اندھیرے میں اچانک کمرے کے باہر کسی کے قدموں کی آواز سنائی دینے لگی۔ آواز آہستہ آہستہ قریب آتی گئی۔ میں نے دروازے کی طرف دیکھا تو قدموں کی آواز رک گئی۔ کچھ دیر کے بعد دروازے پر ہلکی سی دستک ہوئی۔ میں نے ہمت کر کے دروازہ کھولا، لیکن وہاں کوئی نہیں تھا۔ یہ منظر دیکھ کر میرے دل کی دھڑکن تیز ہو گئی۔ میں نے واپس آ کر دروازہ بند کیا اور بستر پر لیٹ گیا، لیکن نیند میری آنکھوں سے کوسوں دور تھی۔ جیسے ہی میں نے آنکھیں بند کی، اچانک کمرے کی لائٹیں خود بخود جلنے اور بجھنے لگیں۔ میری بیوی گھبرا کر اٹھ بیٹھی اور میری طرف دیکھنے لگی۔ یہ کیا ہو رہا ہے؟ وہ بولی۔ مجھے کچھ سمجھ نہیں آ رہا تھا کہ کیا جواب ہے۔ ہم دونوں نے کمرے کی تلاشی لی، لیکن کوئی چیز ہمیں عجیب دکھائی نہ دی۔ لائٹیں مسلسل جلتی اور بجھتی رہیں، اور ہم دونوں کا دل خوف سے لرز رہا تھا۔ رات کا وقت اور زیادہ خوفناک ہو گیا جب اچانک کمرے کی کھڑکی پر زور سے کسی نے دستک دی۔ یہ ہوٹل کے دوسرے فلور پر تھا، اور کھڑکی کے باہر کچھ بھی نہیں ہو سکتا تھا۔ میں جلدی سے کھڑکی کے قریب گیا اور پردہ ہٹایا، لیکن وہاں کوئی نہ تھا۔ یہ منظر دیکھ کر مجھے یقین ہو گیا کہ یہاں کچھ غیر معمولی ہے۔ پوری رات ہم خوف ہیں کہ عالم میں جاگتے رہے۔ ہر آواز، ہر ہلکی سی حرکت ہمیں چونکا دیتی تھی۔ صبح کی روشنی ہمیں کچھ راحت محسوس کروا رہی تھی، لیکن ہم نے فیصلہ کیا کہ اب یہاں ہے، مزید نہیں رہنا چاہیے۔ جب ہم ہوٹل چھوڑنے کی تیاری کر رہے تھے، ہوٹل کے مینیجر سے بات کی تو انہوں نے عجیب بات بتائی۔ انہوں نے کہا کہ یہ ہوٹل کئی سال پہلے ایک خوفناک حادثے کا شکار ہوا تھا۔ ایک فیملی یہاں رہنے آئی تھی، اور رات کے وقت وہ سب پراسرار طور پر مر گئے تھے۔ ان کی موت کی وجوہات آج تک معلوم نہیں ہو سکیں، اور اس کے بعد سے یہاں عجیب واقعات ہوتے ہیں۔ یہ سن کر ہمارے دلوں کی دھڑکن مزید تیز ہو گئی۔ ہمیں اب یقین ہو چکا تھا کہ جو کچھ رات میں ہو رہا تھا وہ ہمارے لیے ایک عجیب واقعہ تھا۔ وہ انہی روحوں کا عمل تھا جو اس ہوٹل میں رہتی ہیں۔ ہم فوراً ہوٹل سے نکلے اور عہد کیا کہ دوبارہ کبھی ایسی جگہ پر قیام نہیں کریں گے۔ وہ رات آج بھی ہمارے ذہنوں میں خوفناک یاد کی طرح موجود ہے۔ ہماری آج کی آخری کہانی ایک خوفناک ہسپتال کے بارے میں ہے، جو کئی سالوں سے پراسرار سرگرمیوں کی وجہ سے ویران پڑا تھا۔
कुछ दोस्तों ने वहाँ जाने का मंसूबा है बनाया, लेकिन जो कुछ वहाँ हुआ वो उनकी तवक्का से कहीं ज़्यादा खौफनाक था। ये कहानी कुछ अरसा पहले की है, जब मैं और मेरे दोस्तों का एक ग्रुप जिसमें अली, आसिम, सारा और मैं शामिल थे ने एक खाली और सुनसान अस्पताल की हकीकत जानने का फैसला किया। ये अस्पताल भारत के एक छोटे से गांव के करीब वाक़ था और लोग हैं उसे भूतों का अस्पताल कहते थे। कहते हैं कि यहाँ कुछ ऐसे वाक़यात हुए थे जिन्हें कोई भी नहीं समझ पाया। मकामी लोगों के मुताबिक यहाँ रात को अजीब और गरीब चीखें सुनाई देती थीं और कई लोग तो इसके करीब जाने से भी डरते थे। अली को हमेशा से एडवेंचर का शौक था और वो किसी भी खौफनाक जगह पर जाने में सबसे आगे होता था। एक दिन अली ने हमें मशवरा दिया कि क्यों ना इस अस्पताल को देखा जाए। आसिम और सारा भी उसकी बात पर मुत्तफक हो गए और मुझे भी आखिरकार राज़ी हो गया होना पड़ा। मुझे शुरू से ही इस जगह से एक अजीब सा खौफ महसूस हो रहा था, लेकिन दोस्तों के सामने ये मानना मुश्किल था। हम सब ने रात के वक्त अस्पताल जाने का फैसला है क्या। जब हम इस सुनसान इमारत के करीब पहुंचे तो अंधेरे में उसका साया और भी खौफनाक दिखाई दे रहा था। हवाएं जोर जोर से चल रही थी और दरख्तों की सरसराहट अजीब माहौल पैदा कर रही थी। जैसे ही हमने अस्पताल की बोसीदा दीवारों के करीब कदम रखा, हमें एक सर्द हवा का झोंका महसूस हुआ, जिससे मेरी रीढ़ की हड्डी में खौफ की एक लहर दौड़ गई। अस्पताल का मरकजी दरवाज़ा खुला हुआ था और हमने अंदर जाने का फैसला किया। जैसे ही हम अंदर दाखिल हुए, अजीब सी खामोशी हमें घेरने लगी। दीवारों पर नमी के निशान और जगह जगह जाले लगे हुए थे। कमरे खाली और वीरान थे, लेकिन ऐसा महसूस हो रहा था जैसे किसी ने हमें देखते हुए वहां से छोड़ा हो। आसिम ने कहा, यार ये जगह वाकई खौफनाक है, लेकिन मुझे अभी तक कुछ गैर मामूली नहीं लगा। हम सब ने उसकी बात पर हिंसते हुए आगे बढ़ने का फैसला किया, लेकिन जैसे ही हमने अस्पताल के दूसरे फ्लोर पर कदम रखा, कुछ अजीब वाकयात होने शुरू हो गए। हम एक कमरे में दाखिल हुए जहां कभी मरीजों को रखा जाता था। जैसे ही हम अंदर गए, दरवाज़ा खुद ब खुद बंद हो गया। हम सब ने एक दूसरे की तरफ देखा। अली ने फौरन दरवाज़ा खोलने की कोशिश की, लेकिन दरवाज़ा जैसे किसी ने बंद कर दिया हो। वो हिलने का नाम ही नहीं ले रहा था। अब हमारा दिल ज़ोर ज़ोर से धड़कने लगा था। अचानक कमरे के कोने से एक औरत की हल्की सी आवाज़ आई। आवाज़ जैसे किसी दर्द में मुब्तला शख्स की थी। मदद, मुझे यहाँ से निकालो। हम सब ने आवाज़ की तरफ देखा, लेकिन वहाँ कोई नहीं था। सारा ने खौफजदा लहजे में कहा, ये जगह है, वाकई भूतों का है, हमें यहाँ से निकलना चाहिए। मैं भी अंदर से लर्ज चुका था, लेकिन अली ने हमें पुरस्कून करने की कोशिश की। ये सिर्फ हुआ का असर होगा, कोई भूत नहीं होता। लेकिन जैसे ही अली ने ये कहा, अचानक वही औरत का साया सामने आ गया। इसका चेहरा सफ़ेद और आंखें खाली थी, जैसे जिंदगी की कोई रमक बाकी ना हो। हम सब के दिल खौफ से धड़कने लगे और अली भी पीछे हट गया। ये क्या है? अली ने लरजते हुए कहा। वो औरत तेज़ी से हमारी तरफ बढ़ी और कमरे की लाइटें झपकने लगीं। हम सब की चीखें निकल गईं और हमने दरवाज़ा तोड़ने की कोशिश की। जैसे ही दरवाज़ा खुला, हम तेज़ी से भागे, लेकिन ये अस्पताल जैसे एक भूल भुलैया था। हम जितना भागते इतना ही फंस जाते। आसिम और अली आगे आगे थे, लेकिन अचानक आसिम रुक गया। क्या हुआ? मैंने चीख कर कहा। आसिम ने कांपते हुए कहा, ये जगह हमें जाने नहीं देगी, हम यहाँ फंस चुके हैं। इसकी बात सुनकर मेरा दिल खूब से भर गया। मैंने सारा को देखा, उसका चेहरा सफ़ेद हो चुका था। हम तेज़ी से सीढ़ियों की तरफ भागे, लेकिन सीढ़ियों के करीब पहुंचते ही अली अचानक नीचे गिर गया। अली, क्या हुआ? मैंने उसे उठाने की कोशिश की, लेकिन उसके जिस्म पर जैसे किसी का काबू था। वो चीख रहा था, मुझे बचाओ, वो मुझे खींच रही है। हमने अली को उठाने की पूरी कोशिश की, लेकिन अचानक वो पीछे की तरफ खींचा गया, जैसे कोई गैबी ताकत उसे घसीट रही हो। हम सब देखते ही रह गए और चंद लम्हों में अली अंधेरे में गायब हो गया। हम सब सकते में आ गए थे। सारा रोने लगी और आसिम भी बेबस हो चुका था। मैंने दोनों को पकड़ा और कहा, हमें यहाँ से निकलना होगा, वरना हम सब मर जाएंगे। हमने आखिरी बार अली की मदद करने की कोशिश की, लेकिन उसका कोई निशान नहीं मिला। हम तेज़ी से बाहर की तरफ भागे,
लेकिन जैसे ही हम दरवाजे के करीब पहुंचे, वही औरत दोबारा हमने आखिरी बार अली की मदद करने की कोशिश की, लेकिन उसका कोई निशान नहीं मिला। हम तेज़ी से बाहर की तरफ भागे, लेकिन जैसे ही हम दरवाजे के करीब पहुंचे, वही औरत दोबारा हमने आखिरी बार अली की मदद करने की कोशिश की, लेकिन उसका कोई निशान नहीं मिला। हम तेज़ी से बाहर की तरफ भागे, लेकिन जैसे ही हम दरवाजे के करीब पहुंचे, वही औरत दोबारा हमने आखिरी बार अली की मदद करने की कोशिश की, लेकिन उसका कोई निशान नहीं मिला। हम तेज़ी से बाहर की तरफ भागे, लेकिन जैसे ही हम दरवाजे के करीब पहुंचे, वही औरत दोबारा सामने आ गई। तुम लोग यहाँ से जिंदा वापस नहीं जा सकते। उसकी आवाज़ में दर्द और खौफ का इम्तिजाज था। हमारी हिम्मत अब जवाब दे चुकी थी। आसिम ने दरवाजे की तरफ भागने की कोशिश की, लेकिन वो औरत तेजी से उसके करीब पहुंची और एक लम्हे में उसकी चीखें सुनाई दें। आसिम का जिस्म जमीन पर गिर गया और वो बेजान हो गया। अब सिर्फ मैं और सारा हैं बाकी थे। हम दोनों ने आखिरी बार एक दूसरे को देखा और दरवाजे की तरफ दौड़ने लगे। सारा मेरे पीछे थी, लेकिन जैसे ही मैंने बाहर कदम रखा, सारा चीख कर पीछे रह गई। मैंने मुड़कर देखा, वो औरत सारा को खींच रही थी और मैं कुछ न कर सका। सारा की आखिरी चीखें मेरे कानों में गूंज रही थीं और मैं बेबस खड़ा रहा। मैंने अस्पताल से बाहर भागकर अपने आप को बचा लिया, लेकिन आज भी अली, आसिम और सारा की मौत की यादें मेरे जहन में जिंदा हैं। वो रात एक डरावने ख्वाब की तरह हमेशा मेरी जिंदगी का हिस्सा बन चुकी है। हमारी आज की हारिर कहानियों का अख्तिताम होता है। अगर आपको हमारी आज की कहानियाँ अच्छी लगें तो हमारे इस चैनल को लाइक और सब्सक्राइब ज़रूर करें। शुक्रिया।